उन्हीं सा गुस्ल थी जड़े पानी पाक हुजे जड़े पानी पाक ना है तो वुजू करो गुस्ल करो तो अल्लाह फरमाते मुझे सख्ती हिम महबूब है जेको पान वो पाक है पाजी उम्मत के वो पाक करायो है पाजी उम्मत के पाक करायो पाक इल्म सा करे पाक तकवे सा करे पाक परहेजगारी सा करे पाक सखावत सा करे पाक शुजात सा करे पाक इबादत सा करे पाक सजदे सा करे पाक रुकू सा करे पाक कयाम सा करे पर जेको महबूब जी मोहब्बत में अची वो जेको महबूब जी गुलामी में अची वो जेको महबूब जी नौकरी में अची वो जेको महबूब जी इश्क में अची वो उहो पाका उहो पाका उहो पाका एतिरो पाका जेको उन्हीअ सां निस्बत कंदो अल्लाह उन्हीअ खे बि पाक करे छॾींदो आहे। हिकिड़ी निस्बत आहे महबूब जी हिकिड़ी निस्बत आहे महबूब जे गुलामनि जी वयुज़क्कीहिम अल्लाह पंहिंजे महबूब खे पाक करण जे लाइ मोकिलियो आहे। हाणे उम्मत खे पाक कीअं करे उम्मत के पाक कुरान बुधाए उम्मत के पाक करे इल्म बुधाए उम्मत के पाक करे वयुज़क्कीहिम वयुअल्लिमुहुमुल किताबा वल हिकमा मुझो महबूब पाक कर आयो आहे वयुज़क्कीहिम तज़किया नफ्स कर आयो आहे वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा किताब जो इल्म ॾियण आयो आहे हिकमत जो इल्म ॾियण आयो आहे। किताब जो इल्म जे वटि हुजे कुरान जो इल्म जे वटि हुजे जंहिंजे सीने में अल्लाह जो कुरान आहे जंहिंजे सीने में अल्लाह जी किताब आहे पंहिंजे घर वारनि जी शफ़ाअत करे जंहिंजे सीने में अल्लाह जो कुरान आहे पंहिंजे घर वारनि जी शफ़ाअत करे गुलाम जी शान आहे त गुलाम जे सीने में अल्लाह जो कुरान आहे पंहिंजे घर वारनि जी शफ़ाअत करे त मदीने वारे जी कहिड़ी शान हूंदी वयुज़क्कीहिम वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा। हर उम्मत पंहिंजे नबी जो कलमो पढ़ियो हर उम्मत पंहिंजे नबी जो कलमो पढ़ियो अन 1.25 लाख नबियनि मुंहिंजे नबी जो कलमो पढ़ियो आहे। हर नबी पंहिंजी उम्मत जो ऐं ओस ताईं जेस ताईं हू नबी दुनिया में हुया आदम अलैहिस्सलाम जेस ताईं हुया आदम अलैहिस्सलाम जो कलमो हलंदो रहियो नूह अलैहिस्सलाम जेस ताईं हुया नूह अलैहिस्सलाम जो कलमो हलंदो रहियो यूसुफ अलैहिस्सलाम जेस ताईं हुया यूसुफ अलैहिस्सलाम जो कलमो हलंदो रहियो इब्राहीम अलैहिस्सलाम जेस ताईं हुया इब्राहीम अलैहिस्सलाम जो कलमो हलंदो रहियो इस्माईल अलैहिस्सलाम जेस ताईं हुया उन्हनि जो कलमो हलंदो रहियो हज़रत मूसा सलाम जेस ताईं हुया उनजी उम्मत पढ़दी हुई ला इलाहा इल्लल्लाह मूसा कलीमुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मूसा कलीमुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ईसा रूहुल्लाह जेस ताईं नबी मौजूद हुया हुननि जो कलमो हलंदो रहियो हुननि जो कलमो हलंदो रहियो। हार छो नथा पढ़ो आदम सफीउल्लाह हार छो नथा पढ़ो नूह नजीउल्लाह हार छो नथा पढ़ो इब्राहीम खलीलुल्लाह हार छो नथा पढ़ो इस्माईल ज़बीहुल्लाह हार छो नथा पढ़ो मूसा सलीमुल्लाह हार छो नथा पढ़ो ईसा रूहुल्लाह हुआ त कलमो बि हुयो पर विया पर्दे में वया असांजो अक़ीदो आहे पर्दे में वया बरेली जो ताजदार चवे तो कितने तारे खिले सब के सब छुप गए पर न डूबे न डूबा हमारा नबी। कितने तारे खिले जॾहिं सुबुह जी रोशनी थींदी आहे तारा लिकी वेंदा जॾहिं मुंहिंजो महबूब आयो आहे मुंहिंजे महबूब जी रोशनी में आदम अलैहिस्सलाम बि लिकी विया नूह अलैहिस्सलाम बि पर्दे में इब्राहीम अलैहिस्सलाम बि पर्दे में इस्माईल अलैहिस्सलाम बि पर्दे में 1.25 लाख नबी पर्दे में हलिया विया। हाणे मुंहिंजे महबूब जो कलमो हलंदो हाणे मुंहिंजे महबूब जो नालो हलंदो जेस ताईं नबी हुया हुननि जो कलमो हलंदो रहियो। हाणे जॾहिं तव्हां ताईं मुंहिंजो नबी आयो अल्लाह जो महबूब आयो मदीने वारो साईं आयो हुसैन जो नालो आयो अम्मा फातिमा ख़ातून जन्नत जो बाबो आयो जॾहिं तव्हांजो ऐं असांजो नबी आयो क़यामत ताईं हाणे कंहिंजो कलमो न हलंदो क़यामत ताईं हुसैन जे नाने जो कलमो हलंदो क़यामत ताईं हुसैन जे नाने जो कलमो हलंदो।
नाने जो नालो हणंदो, नाने जो ज़िक्र हणंदो ऐं अल्लाह ॿुधाईंदो। दुनिया में मुंहिंजे महबूब जी शान ॾिठी आहे, दुनिया में मुझे महबूब जी इज्जत ॾिठी आहे। हशर जो मैदान में इन्हीअ करे बर्पा कंदोसां त आदम अलैहिस्सलाम में ॾिसे, नूह अलैहिस्सलाम में ॾिसे, इब्राहिम अलैहिस्सलाम में ॾिसे, इस्माइल अलैहिस्सलाम में ॾिसे, हुन नबियनि जी उम्मतूं बि ॾिसंदियूं। क़यामत जो मंज़र हूंदो, नफ़्सा नफ़्सी जो आलम हूंदो। यौम यफ़िरुल मर्उ मिन अख़ीहि व उम्मिहि व अबीहि व साहिबातिहि व बनीहि। पीउ पंहिंजे पुट खे चवंदो हिकिड़ी नेकी मूंखे ॾे, मुझी नेकी घट आहे, हिकिड़ी नेकी घट आहे, मुंहिंजो बैलेंस बराबर थी वेंदो, हिकिड़ी नेकी मूंखे ॾे। पुटु चवंदो मां सुञाणे ई नथो, पुटु चवंदो मां सुञाणे ई नथो। मां चवंदी पंहिंजी धीअ खे हिकिड़ी नेकी मूंखे ॾे, धीउ चवंदी मां सुञाणा नथी। उहे मंज़र अहिड़ो हूंदो केरु कंहिंखे कोन सुञाणंदो। यौम यफ़िरुल मर्उ, अल्लाह जो क़ुर चवे पियो यौम यफ़िरुल मर्उ मिन अख़ीहि व उम्मिहि व अबीहि व साहिबातिहि व बनीहि। पीउ पुट खे, पुट पीउ खे, मां धीअ खे, धीअ मां खे, केरु हिक ॿिए खे सुञाणंदो ई कोन। सभु परेशान हूंदा, गुनाहनि में बुॾल हूंदा। हिकिड़ी ज़ात हूंदी जंहिंजो कलमो तव्हां बि पढ़ो था, जंहिंजो कलमो मां बि पढ़ा थो। मदीने वारो साईं हथड़ा खोले फरमाईंदो अना लहा अना लहा अना लहा। मां आहियां न तव्हां जे लाइ, मां आहियां न तव्हां जे लाइ। तव्हां अचो, तव्हां अचो। अचण तव्हां जो कमु आहे, गुनाहनि खे बख़्शवाइण मुंहिंजो कमु आहे। अञा जोश थधो आहे, अञा जोश थधो आहे, अञा लेवल टेम्परेचर थोरो मथे कयो। ईमान जी तक़ाज़ा आहे, मोहब्बत जी तक़ाज़ा आहे। सभु मदीने वारे साईं जा आशिक़ वेठा आहिनि, सभु मौला अली जा नौकर वेठा आहिनि, सभु पीराने पीर दस्तगीर अब्दुल कादर जीलानी जा मुरीद वेठा आहिनि। अल्लाह जो क़ुरान आहे, अल्लाह जो क़ुरान आहे। असां निस्बत वारा माण्हू आहियूं, असीं मोहब्बत वारा माण्हू आहियूं, असां प्यार वारा माण्हू आहियूं। असां मुर्शिद को वरितो आहे त ॾिसी, असीं न थिड़कादा आहियूं। क़यामत जे ॾिहाड़े हर कंहिंखे सॾु थींदो त पंहिंजे इमाम सां गॾु अच, हर कंहिंखे सॾु ॾींदो पंहिंजे इमाम सां गॾु अच। तुंहिंजो इमाम केरु आहे, तुंहिंजो इमाम केरु आहे, तुंहिंजो इमाम केरु आहे? जंहिंजो इमाम यज़ीद आहे उहो यज़ीद सां गॾु उथंदो। असांजो तव्हांजो इमाम हुसैन आहे, असां क़यामत जे ॾींहुं हुसैन सां गॾु उथंदा। हर कंहिंखे उन्हीअ जे इमाम सां सॾु थींदो। हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला हुज़ूर साईं खां सवाल कयो या रसूल अल्लाह, या रसूल अल्लाह, इहो इमाम कहिड़ो जंहिंसां क़यामत जे ॾींहुं सॾु कयो वेंदो? तुंहिंजो इमाम केरु आहे? उहो इमाम केरु आहे? ॿुधायो। 70 दफ़ा हज़रत अबू बकर सवाल कयो, हुज़ूर ख़ामोश, हुज़ूर चुप। थोड़ी देर गुज़री, मस्जिद नबवी जो दरवाज़ो खुलियो आहे, साम्हूं अची वियो आहे हुसैन जो बाबो, हुसैन जो बाबो। टेम्परेचर थोरो मथे रखिजो, टेम्परेचर थोरो मथे रखिजो। ईमान जी तक़ाज़ा पे रही आहे त हिते जेतिरा बि माण्हू वेठा आहिनि, जेतिरा बि मोहब्बत वारा वेठा आहिनि, प्यार वेठा आहिनि, प्यार वारा वेठा। मूंखे ख़बर आहे तव्हां छा घुरण चाहियो था, तव्हां छा सम्झणु चाहियो था। मां अव्हांजे मिज़ाज जे मुताबिक़ हलां थो न, पोइ तव्हां बि मुंहिंजी तबियत जे मुताबिक़ हलो। मां ॻाल्हियूं अहिड़ियूं कयां पियो त अव्हांजो टेम्परेचर थोरो वधे। 70 दफ़ा हज़रत अबू बकर सवाल कयो, उहो इमाम कहिड़ो आहे? या रसूल अल्लाह, असांजा माउ पीउ कुर्बान असांखे ॿुधायो। हर कंहिंखे हुनजे इमाम सां सॾु थींदो त इमाम बि त ॿुधायो कहिड़ो इमाम आहे, इमाम कहिड़ो आहे? 70 दफ़ा सवाल किया, 70 दफ़ा सवाल। हुजूर खामोश, मस्जिद नबवी जो दरवाजो खुलियो, मौला कायनात हजरत अली करमल्लाह वजहु करीम तशरीफ खणी आया। हुजूर साखी ज़िक्र पई, अमा फरमाए पिया, ओ अबू बकर हाल पुछ,
हां पुछ तू केड़ो सवाल कयो या रसूल अल्लाह क़यामत जे दी हर के उनी इमाम सजद उठारे विदो असा के बताए हशर के मैदान में वो इमाम केड़ो विदो हुजूर साईं अली जो इशारो करे फरमाई ये महशर जो इमाम अची हुआ जेके अली चौंदा है ए ये अलिया जो को दुनिया में भी मुझे भाई आखिरत में भी मुझे भाई अंता अखी फिर दुनिया वाला आखिरा वजो सकी ही वजो अल्लमुहुल किताबा सराशी माफ करो कंटिन्यूस प्रोग्राम हलन पिया इन करे थोड़ी माजरत है तबीयत में भी थोड़ी सी बेचैनी है पर जिक्र एड़ो हले पियो मैदान केड़ो भी हुजे नालो अली जो हुजे हुते भी बेड़ा पार ऐं इंशाअल्लाह हुते भी बेड़ा पार थी फरमाइन पिया भाई ज़कीम वजुअल्लिमुहुल किताबा वल हिकमा पाक करण आयो आ किताब जो इल्म ॾियण आयो आ हिकमत जो इल्म ॾियण आयो आ अल्लाह जो महबूब पाक कयो आ पंहिंजी उम्मत खे इहा उम्मत पाक आहे उम्मत पाक आ छो जे उम्मत जो नबी भी पाक आहे उम्मत जो नबी भी तेरी नस्ल पाक में है तेरी नस्ल पाक में पाक नस्ला बरेली के ताजदार इमाम अहमद रज़ा फैसलो ॾेई छॾियो आहे तुंहिंजी नस्ल बि पाक आहे जंहिंजी नस्ल पाक आहे हुन नस्ल जो बाबो मदीने वारो साईं केतिरो पाक हूंदा किताब जो इल्म कंहिंजो इल्म ॻाल्हायो किताब जो इल्म वयुज़क्कीहिम वयुअल्लिमुहुल किताबा वल हिकमा किताब जो इल्म जंहिंजे सीने में अल्लाह जो कुरान आहे उहो शफ़ाअत कंदो जंहिंजे सीने में अल्लाह जो कुरान आहे जंहिंजे सीने में कुरान आहे वरी कुरान ॾांहुं वरी थोरो पोइ हलो जंहिंजे सीने में कुरान जो थोरो इल्म हुजे किताब जो थोरो इल्म हुजे किताब जो थोरो इल्म हुजे किताब जो कुरान जो न किताब जो थोरो हलो हज़रत सुलेमान जी उम्मती वटि किताब जो थोरो इल्म आहे आसिफ बिन बरखिया किताब जो थोरो इल्म पावर ॾिसो ताक़त ॾिसो हुन जो तसल्लुब ॾिसो मलका बिल्कीस जो तख्त खणी अचे मजलिस हले पई महफिल हले पई हज़ार ॾींहंनि जो फ़ासिलो आहे मलके सबा जो महल जा घणा कमरा अलाए कहिड़े कमरे में इहो तख्त पियो आहे सुलेमान जी महफिल हले पई अल्लाह जे नबी जी महफिल हले पई आसिफ बिन बरखिया ॾिसे पियो त तख्त किथे पियो आहे महल में आहे महल जे कहिड़े कमरे में आहे महफिल खत्म न थी तख्त पहुची वियो किताब जो थोरो इल्म रखण वारो एतरी ताक़त रखे ऐं जंहिंजे सीने में सॼे कुरान जो इल्म आहे उहो 12 साल जी बुढल ॿेड़ी तारे उन्हीअ खे अब्दुल कादर जीलानी चवनि था किताब जो थोरो इल्म रखण वारो ऐं जंहिंजे सीने में अल्लाह जो कुरान हुजे जंहिंजे सीने में अल्लाह जो कुरान हुजे कलमो हलदो रहियो हलदो क़यामत ताईं अल्लाह जे महबूब जो नालो हलदो अल्लाह जे महबूब जो कलमो हलदो अकुल में ॻाल्हि नथी अचे त कुरान जंहिं नबी ते नाज़िल थियो आहे ऐं कुरान मौजूदो आहे असांजे नबीअ जो कुरान छा आहे ॻाल्हायो त सही थकी त कोन पिया आहियो जे थकी पिया हुजो त दुआ करूं आहिस्ते पिया ॻाल्हायो सरारी वारा दोस्त मुखे ॾाढो मज़ो ईंदो आहे ॿुधाइण में छो त तव्हां ॿुधंदा आहियो हाणे जॾहिं तव्हां चुप करे वेंदा तो बाबा कैसा ॻाल्हाईंदुमि कंहिंखे ॿुधाईंदुमि पर न साहिब ज़ौक़ ऐं मोहब्बत वारा माण्हू आहिनि ईमान ऐं इश्क वारा माण्हू आहिनि ॻाल्हि बि मज़े वारी आहे ॻाल्हि बि मोहब्बत वारी आहे कचोरी भी मोहब्बत वारी आहे हर नबी असांजे नबी जो कलमो पढ़ियो आहे असांजे नबी जो कलमो पढ़ियो आहे
कलमो हलंदो असांजे नबी जो क़यामत ताईं। कुरान मौजूदो आहे असांजे नबी जो। कुरान कंहिंजो मौजूदो आहे? असांजे नबीअ जो। अल्लाह से कुरान के मौजूदो बनाए पंहिंजे महबूब ते नाज़िल कयो। हाणे अकुल में ॻाल्हि अचे थी त कुरान हुजे ऐं जंहिं नबीअ ते कुरान नाज़िल थियो आहे उहो न हुजे। ॻाल्हि समझ में अचे पई? कुरान मौजूदो आहे असांजे नबी ते नाज़िल कयो आहे। हाणे जंहिंजे करे अलाह कुरान मोकिलियो आहे उहो कुरान त हुजे ऐं नबी न हुजे। ज़मीन जंहिंजे करे बनाई, आसमान जंहिंजे करे बनायो, चंड सितारा सूरज जंहिंजे करे बनाया उहे मौजूद आहिनि ऐं जंहिंजे करे बनाया उहो मौजूद ई न हुजे। ॻाल्हि अकुल में अचे ई कोन थी, समझ में नथी अचे। ईसा अलैहिस्सलाम चौथे आसमान ते ज़िंदा आया न आहे? ईसा अलैहिस्सलाम चौथे आसमान ते ज़िंदा अक़ीदो आहे, मञूं था, इन्हीअ ते यकीन भी आहे। ईसा अलैहिस्सलाम क़यामत जे ॾींहुं जॾहिं ईंदा नबी थी न ईंदा, असांजे नबी जा उम्मती थी ईंदा। क़यामत जे ॾींहुं असांजे नबी जा उम्मती थी ईंदा। पर हाणे इहा ॻाल्हि कीअं मञूं त ईसा अलैहिस्सलाम चौथे आसमान ते ज़िंदा आहे? चौथे आसमान ते ज़िंदा। असांजो नबी सब्ज़ गुंबद में ज़िंदा न आहे? असांजो नबी सब्ज़ गुंबद में ज़िंदा न आहे? उम्मती पढ़जी ईंदा हज़रत ईसा अलैहिस्सलाम क़यामत जे ॾींहुं असांजे नबी जो कलमो पढ़ंदा, असांजे नबी जो ज़िक्र कंदा। इन्हीअ खे थिए मीलाद चयो वञे थो। महबूब जे ज़िक्र खे, महबूब जे फ़िक्र खे, महबूब जे नाले खे आदम अलैहिस्सलाम खां वठी करे ईसा अलैहिस्सलाम ताईं ऐं ईसा अलैहिस्सलाम खां वठी करे क़यामत ताईं जेके बि ईंदा वेंदा मुझे महबूब जो मिलाद पढ़वा वेंदा। मुझे महबूब जो मिलाद, मुझे महबूब जो मिलाद पढ़दा वेंदा। तमाम असां भाग वारा आहियूं। हुजूर से दुआ कई, हुजूर से दुआ कई। हिकिड़े साहबी खे फरमाए त मिंबर ते वेह ऐं मुंहिंजी नात ॿुधा, मिंबर ते वेह मुंहिंजी तारीफ़ कर, मुझे शान बुधा। उन्हें साहबी तारीफ कई, हुजूर से दुआ दी, अल्लाह तुझे मुंह के सलामत रखे, अल्लाह तुझे मुंह के सलामत रखे। खबर पई तो महबूब जी सना करण वारो, महबूब जो जिक्र करण वारो, महबूब जी नात पढ़ण वारे जो चेहरो कदे खराब न थो थे, हमेशा सलामत रहे। जे यकीन न अचे त कब्र खोले ॾिस, कफन कब्र खोले ॾिस। अरे नात पढ़ण वारे जो कफन मेलो नथो थे त चेहरो कीअं मेलो थींदो? महबूब जा आशिक़ दुनिया में आहिनि त ज़िंदा ऐं कब्र में बि आहिनि त बि ज़िंदा आहिनि। कब्र में बि आहिनि त, कब्र में बि आहिनि त ज़िंदा। अल्लाह ताला इन्हीअ मट्टीअ खे हराम करे ॾिनो, मट्टी नबी जे जिस्म खे नथी खाए। इन्नल्लाह हर्रमा अलल अर्ज़ अन ताकुला अजसादल अंबिया फनबियुल्लाह हय्यु युरज़क़। हुजूर फरमाइनि था त हिन मिट्टीअ खे अल्लाह साईं हराम करार ॾिनो त नबी जे जिस्म खे नाहे खाओ। नबी जो जिस्म ज़िंदा आहे। चओ नबी जो जिस्म, चओ नबी जो जिस्म ज़िंदा आहे। ऐं हुजूर पंहिंजे गुलामनि ऐं पंहिंजे आशिक़नि जी सलात बि ॿुधनि था, हुननि जो सलाम बि ॿुधनि था। ऐं मौज में रहमत अचे त पंहिंजे आशिक़नि जे सलाम जो जवाब ॾियनि था। आशिक़नि जो मौलाना चांदी रहमतुल्लाह ताला अलैह आशिक़े रसूल हुयो, जंहिंजी किताब शरह जामी मदरसनि में पढ़ाई वञे थी। जेस ताईं किताब न पढ़े त मौलवी मौलवी नथो थे। वॾो आशिक़ महबूब जो। तरहम तरहम या नबी अल्लाह तरहम। हुन महबूब जी नात लिखी। हाँ दिल में सोचे तो महबूब जे रोज़े जे साम्हूं वञी हुजूर साईं खे नात ॿुधायां।
हुजूर साईं जे गुलामी में वञा ऐं अर्ज़ कया या रसूल अल्लाह तुंहिंजो गुलाम आयो आहे, अक़ीदत ऐं मोहब्बत जा गुल खणी आयो आहियां, इहा नात मुंहिंजी क़बूल फरमायो। अञा रास्ते में हुया, बादशाह खे हुकुम थियो त इनखे कैद कर, हिनखे न छॾिजा, गिरफ़्तार कर इनखे। बादशाह गिरफ़्तार कयो, वरी छॾई, वरी दिलि में इरादो कई त नात महबूब जी लिखी आहे, वञा महबूब खे ॿुधाए, वरी बादशाह खे हुकुम थियो गिरफ़्तार कर, गिरफ़्तार कई, वरी छॾई, वरी दिलि में इरादो कयो त महबूब जी नात लिखी आहे, महबूब खे नात ॿुधाया, महबूब जे साम्हूं महबूब जी तारीफ़ वरी कया, वरी हुकुम थियो गिरफ़्तार कर, गिरफ़्तार कई, वरी छॾई, वरी इरादो कई त महबूब जे रोज़े ते वञा, महबूब जे दरबार में वञा। इहे दीवाना आहिनि, इहे मोहब्बत वारा आहिनि, इहे प्यार वारा आहिनि। मर्दानी फरमाई त जेको हुजूर फरमाई जेको मुंहिंजे रोज़े ते आयो आहे, जे मुंहिंजो दीदार कयो आहे, जेको मुंहिंजे शहर में आयो आहे, जे मुंहिंजी ज़ियारत कई आहे ऐं ज़ियारत करे जॾहिं वापसि वञे हू ईअं न चवे त मां मस्जिद नबवी ॾिसी आयो आहियां, मां हुजूर साईं जो रोज़ो ॾिसी आयो आहियां, मां मस्जिद नबवी जा दरवाज़ा ॾिसी आयो आहियां, बल्कि हुजूर साईं फरमाइनि था जंहिं मुंहिंजे रोज़े जी ज़ियारत कई आहे, शफ़ाअती लिअहलिल कबाइर मिन उम्मती, इहा हदीस बि आहे, वजबत लहू शफ़ाअती। फरमाइनि था त जंहिं मुंहिंजे रोज़े जी ज़ियारत कई आहे, क़यामत ताईं हुनजी शफ़ाअत मूं मुहम्मद ते वाजिब आहे। मन ज़ारनी बाद मौती फकअन्नमा ज़ारनी फी हयाती। हुजूर से फरमाइनि था जंहिं मुंहिंजे रोज़े जी ज़ियारत कई आहे, ईअं न चवे मां रोज़ो ॾिसी आयो आहियां, ईअं चवे मां मदीने वारे साईं खे ॾिसी आयो आहियां। मूं हुजूर साईं जी ज़ियारत कई आहे, हुजूर साईं जे रोज़े जी न, हुजूर साईं जी ज़ियारत कई आहे, हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दीदार कयो आहे। त मूं अर्ज़ पे कयो त अल्लाह जो केतिरो करम आहे, अल्लाह जी एतिरी महिरबानी आहे त अल्लाह ताला असांजे नबी जी शान खे एतिरो बुलंद कयो, असांजो नबी ज़िंदा आहे। जो असांजो नबी हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जॾहिं मस्जिद अक्सा ठाही पिया, हुकुम थियो त मस्जिद अक्सा खे तामीर कयो, अवां लकुण ते बीह रहिया, 1 साल ताईं बीठा रहिया, अवां जी रूह निकिरी वई ऐं मस्जिद ठाहिनि पिया जिन। केरु ठाहिनि पिया? जिन ठाहिनि पिया। 1 साल ताईं जिन्ननि खे ख़बर न पई त अल्लाह जे नबी फुरको कयो आहे, हू लकुण ते बीठा आहिनि। हू जेका काठ खे खाईंदी आहे न, दीमक चवंदा आहिनि, हू खाई पई खाई पई खाई पई खाई पई, जॾहिं हुन खाई छॾियो हुन लकुण खे, हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ज़मीन ते, पोइ जिन्हनि खे ख़बर पई त अल्लाह जो नबी जा फुरको मटाए वियो, विसाल करे विया। लकुण आहे, लकुण जे भरिसां पेर आहे, हुन दीमक लकुण खे खाधो आहे, पेरनि खे छो न खाधो? दीमक हुन लकुण खे खाधो आहे, पेरनि खे छो न? पेरनि खे छो न? अल्लाह पंहिंजी कुदरत इहो ई त ॿुधाए पियो त मां अल्लाह आहियां, पंहिंजी कुदरत ॾेखारिया पियो। मां पंहिंजे नबीअ खे कीअं महफ़ूज़ कयो आहे, मां पंहिंजे नबीअ खे कीअं महफ़ूज़, हुनजे जिस्म खे कीअं महफ़ूज़ कयो आहे। जॾहिं दीमक सुलेमान नबी खे खाए नथी सघे त मटी अल्लाह जे नबी खे कीअं खाए सघंदी? अल्लाह महफ़ूज़ कयो उन्हीअ मां, उन्हीअ दीमक मां, त हू लकुण खे त खाए पर अल्लाह जे नबीअ खे न खाए। इहो रब जो हुकुम आहे त अल्लाह ताला मुंहिंजी हदीस पढ़ी आहे त इन मिट्टी खे हराम कयो, ऐं क़ुरान में चवे पियो वलाकिन ला तशउरून वला तक़ूलू लिमन युक़तलु फी सबीलिल्लाहि अमवात बल अहयाउ वलाकिन ला तशउरून। जेको अल्लाह जे रास्ते में फी सबीलिल्लाह जहाद करे वो शहीद आहे, वो छा आहे? ॻाल्हायो त सही, वलाकिन ला तशउरून, तव्हांखे शऊर ई न आहे, हुननि जी ज़िंदगी जो तव्हांखे शऊर ई न आहे। हू कीअं खाइनि था, हू कीअं पीअनि था, हुननि खे रोज़ी कीअं थी मिले, हुननि खे पाणी कीअं थो मिले, हुननि जी जेका ज़रूरत आहे हू कीअं पूरी थिए, तव्हां सोचे बि नथा सघो। तव्हांखे शऊर ऐं इदराक न आहे, छो त खाइण वारो माया, खाराइण वारो माया ऐं खाइण वारा मुंहिंजा नबी आया। खाराइण वारो माया
आई खाइण वारा मुझा नबी आहिनि। अल्लामा जलालुद्दीन सयूती नुज़हतुल मजालिस में लिखियो आहे त हज़रत ईसा अलैहिस्सलाम एक पत्थर के ॾिठो आई हुनजी बनावट ते हैरान थियनि पिया। ॾाढो ख़ूबसूरत आहे, अल्लाह कीअं बनायो? जीअं अल्लाह उठ के बनायो आहे एलल एबिली कई ख़ुलिक़त। हुनजी जेको ख़ल्क़ खे तव्हां ॾिसो त उठ के कीअं बनायो आहे, इंसान सोचे थो। ईसा अलैहिस्सलाम हैरान थियो पत्थर अल्लाह ताला कीअं ख़ल्क़ियो आहे। जीअं असां पंहिंजी अक़ुल सां सोचियूं था मेराज ते महबूब कीअं वियो, रात जो थोरो हिस्सो गुज़री वियो, पहिरें आसमान वरी ॿिए आसमान, ईअं कीअं थो थी सघे? मस्जिद अक्सा में नमाज़ पढ़ाई कीअं थो थी सघे? अल्लाह जो महबूब मेराज ते वियो, हुते 18 साल गुज़री विया। हिते रात जो थोरो हिस्सो जॾहिं वापसि आया कुंडी बि लुॾे पई, वुज़ू जो पाणी बि हले पियो। इंसान पंहिंजी अक़ुल सां सोचे थो। अल्लाह फरमाया सुबहान, पाक आहे उहा ज़ात जंहिं सैर कराई। अल्लाह फरमाए पियो तव्हां पंहिंजी अक़ुल सां सोचियो था, तव्हां क़ुरान था पढ़ो, सैर कराइण वारो केरु आहे? सुबहान, पाक आहे उहा ज़ात, पंहिंजे अक़ुल सां न सोच। मेराज कराइण वारो माया ऐं मेराज करण वारो मुंहिंजो महबूब आहे। पंहिंजी अक़ुल सां न सोच। मेराज कराई मूं आहे, पंहिंजी अक़ुल सां न सोचियो। ही ॾाढो पत्थर ख़ूबसूरत। अल्लाह फरमायो मुंहिंजा नबी हिन खां बि अजीब शइ तोखे ॾेखारिया, अञा तूं हैरान थी वे। हुकुम थियो पत्थर फाटो, हिकिड़ो बुज़ुर्ग निकितो। ईसा अलैहिस्सलाम पुछियो तुंहिंजी उमिरि घणी आहे? 400 साल। घणी उमिरि आहे? घणी उमिरि आहे? पत्थर मां कॾहिं इंसान पैदा थियो आहे? जिन्स मां जिन्स पैदा थींदी आहे, पत्थर मां कॾहिं थियो आहे? हू अल्लाह आहे न। जेकॾहिं सालेह अलैहिस्सलाम जी ॾाची खे पहाड़ में पैदा करे सघे, हुनजी मर्ज़ी आहे। सालेह अलैहिस्सलाम खे जी ॾाची खे पहाड़ में पैदा करे, हुनजी मर्ज़ी आहे। हज़रत यूनुस अलैहिस्सलाम के 40 साल मच्छी के पेट में रखे आई वापस जिंदा बाहर करे, हुनजी मर्ज़ी आहे। हुनखे को पुछण वारो आहे, हुनखे को चवण वारो आहे। मूसा अलैहिस्सलाम जी उम्मत पाणी घुरियो। मूसा अलैहिस्सलाम अल्लाह खे अर्ज़ कयो मौला मुंहिंजी उम्मत पाणी घुरे। अल्लाह फरमाए फन फजरत मिन हुस्नत अशरत आईना, ऐं मुंहिंजा नबी तोखे पाणी जी ज़रूरत आहे।